पीर साह रिस कॉन्ट्रोवर्सी छा चवंदो साईं जेका डॉक्टर साहिब जी صاحب ॻाल्हि हुई कॉन्ट्रोवर्सी जी आर ओज़ जी ऐं ए, ए आर ओज़ जी त उन ते त मां मूंखे बि रिज़र्वेशन्स आहिनि ऐं मां इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ु आहियां त जुडिशरी खे इहो इलेक्शन कराइणु खपंदी न के एडमिनिस्ट्रेशन खां इहा त इन ते को शक न आहे पर इहो चवणु त कंहिं सिंध जे मेंबर जे चैम्बर जी में कमु कंदड़ वकील को हुनजी मुलाज़िमु कोन्हे इहो हर कंहिंजो राइट आहे रा असां बि कंहिंजा रहिया आहियूं कंहिं चैम्बर में वकील रहिया आहियूं को इहो मूंखे अफ़सोसु आहे डॉक्टर साहिबु छाकाणि त मां वकील कोन्हे डॉक्टर आहे ख़बर कोन्हे असां वकीलनि वटि जेके ईंदा आहिनि कमु करणु चैम्बर में त उहे असांजा मुलाज़िम न हूंदा आहिनि उहे असांजा पेड सर्वेंट न आहिनि असां इंडिपेंडेंटली उहो अची कमु सिखंदो आहे छह महीना साल पोइ हलियो वेंदो आहे पंहिंजो वरी केसनि में हिकु ॿिए जे मुखालिफ़ अची पीअंदा आहिनि तंहिं करे मूंखे अफ़सोस आहे हिकिड़े शरीफ़ सुठे वकील थिए हुन प्रोफेशनली मां मां ज़ाती तौर ते सुञाणा त निहायती इंडिपेंडेंट माण्हू आहे ऐं हुन तमामु सुठो कमु कयो आहे हिन महिल ताईं कंहिं बि माण्हूअ हुन जी शिकायत न कई आहे सवाइ डाक्टर साहिब जे पर उन ते मूंखे थोरो एतिराज़ु आहे त ईअं न करणु खपे कंहिंखे बिना ॿुधण जे रुॻो हिन खे त भई वाक़ियो ॿुधायो को अहिड़ो वाक़ियो थियो हुजे जंहिंमें हुन को अहिड़ो ग़लति फ़ैसिलो कयो हुजे पर बरहाल डॉक्टर साहिब जा पंहिंजा व्यूज़ आहिनि हू पाण आज़ादु आहे पंहिंजे व्यूज़ में पर बाक़ी जेका ॻाल्हि आहे त इलेक्शन थियणु खपे आहे कॉन्ट्रोवर्सी ॿी कान्हे कांट्रोवर्सी का आहे त इलेक्शन फेयर थियणु खपनि जेका मां सम्झा थो केयर टेकर गवर्नमेंट आहे उनजो को बि इंट्र्स्ट पर्सनल अञा ताईं मूंखे किथे नज़र कोन को आयो आहे डॉक्टर साहिबु खे को नज़र आयो हुजे त डाक्टर साहिबु भले ॿुधाए पर मां सम्झा थो त आ जेकॾहिं जुडिशरी मां हुजनि हा मूं पुछा बि कई بہو उहो चवनि था त जुडिशरी रिफ्यूज़ कयो त असां तव्हांखे न ॾींदासीं अॻे दफ़े आर ओस जेके आहे उहे जुडिशरी मां खयां विया हुआ उन ते बि एतिराज़ु थियो त भई इहा आर ओज़ जी जेका रिगिंग कई आहे त कॾहिं हुनजो भई असांजे जुडिशरी खे हिन खां परे रखो हा अपील करणु ईंदव त असांखे को ग्रीवंस त पोइ जुडिशरी वटि अचो